पिया दिया देख के खाता देख लाज लागत रे जहां तक खोने ना के लाइल बका रे आलू को भी दौड़ी में बनी के सॉरी में आलू को भी दौड़ी में सुई बनी सॉरी में खाओ बहुत ताकत है ओकरा के गरिया से ना हो के बुझा तो लगिए नहीं देखता कि ना ताकत गरिया गरिया ऊपर आलू को भी दौड़ी में सॉरी में आई बुकर बुकर ताकत ओकर बहनिया के सॉरी में ये दोनों हो गाड़ी देता नहीं दुल्हा के गलिया चिकन पचिकन पंप से फूलाइयो रे दुल्हा बड़े ही तेज का चॉकलेट से मनाइयो रे एकदम लंबा चौड़ा बात काहे तुझे का नहीं खाता बड़ बड़ा एगो हीरो हिप्पी वाला आइल बा पगल में ताकत मजा सिखाओ ना अपनी के एगो हीरोगा वो खाइल बा बहुत हो गए बड़ा सन एकदम आजकल लोग ऐसे जाता है सन के एकदम पगला कर पास नहीं शादी ए भौजी आ भौजी हो का हो देवर जी ए हनियावा ना बैठा ही जा का पगलाइल बनी बोली ए भौजी पगलाइल तो हम तेरा सदिये के दिन से बानी भैया के साथे अच्छा मारो में गई रहनी हाँ, हाँ। और तार बहिन ना रहली अच्छा कौन हौ समरक की ना हो अच्छा हौ मोटा की अरे ना हो तब कौन देवर जी हौ पतर की लइकिया रहे ओकरे के कहतानी अरे उहो ना ये भौजी ओह तब बताइबो करम कैसन रहे और तेरा बगलवा में खड़ा होके माइको में गाड़ी नहीं देत रहे ऊ है अब बग देवर जी ऊ हमरा चाचा की लइकी है बहिने लागी हमार ए भौजी बोली तहार बहिन ना उ जेसीबी के मशीन रहली बड़ा कोर कोर के गाड़ी देत रहली हो सुनो ना भौजी हमार उनका पर डी लागल बा अपना छोटकी बहन से सेटिंग करा दो ना अरे देवर जी तनी धीरज रखी अपना भैया से बतिया ले मान ए भौजी हम भैया से ना बतिया तू ही बात करो ना तू जो ची कहबू नु तो चित करे रसगुल्ला खिया तार कपड़ो धो दे गोरवा डाल दे ए भौजी बात कर दे ना भैया से देखी हम सब रउ चल जानत तनी रउआ कितना बात बनावे नी इहो हम जानत तनी ए भौजी बात नहीं बनावत तनी भैया से बात कर दे ना ओ अच्छा ठीक बा देवर जी इतना सेवा मत करी बात कर दे बुनु हाँ हाँ हे भौजी हो देखो भैया आ गइल ठीक बा तू बतिया ले हम जाते नहीं घर में बतिया ले बुनु भौजी ठीक बा जी ठीक हो भौजी का हो आज तो बड़ा सज धज के तैयार बन का बात बा अब रउआ हमेशा मजाके लागल रहेला सुनी एगो बात हां बोलो है देवर जी बानी नु हाँ। हमार हो बहिनिया नहीं खे सलोनिया हाँ। चाचा के लड़किया हाँ। जवन वो मुहुआ में आटवा लगैले हाँ, रहे बोला ना, बरतिया के दिने हाँ। ओकरे पर लट्टू हो गइल बानी अरे वाह लागत हमर भईवा जवान हो गइल बा का हो जवान नहीं तक बच्चा बानी तो देरी काहे कइले बाड़ू सेटिंग करा दो भईवा हमर खराब बा का वाह का बात करतनी उहो उहे बतिया कहतनी कि भाभी सेटिंग करा दो आ रउवे उहे बतिया तो कौन कहतनी गलती कहता तो ठीक बा जब इहे मर्जी बा तो हम आजे चाचा से बात करतनी अपना एगो काम करो अब टाइम वेस्ट मत करो हई मोबाइल लो आ फटाफट बात करो वाह देवर जी से ज्यादा तो रहुआ बेचैनी बा का बात बा अरे तो बेचैनी रही ना अरे भाई हो हमार हाँ बात करो अच्छा ठीक बात लगाओ तनी रिंग होता तो फोन आ गया। अच्छा बबनी फोन कर लिया हेलो हाँ चाचा प्रणाम खुश रह का बात बबनी हम कहतनी कि सलोनिया के हमरा देवर जी से बियाह हो जाए त कैसन रहल अच्छा ठीक बा ओइजा के सब लोग तैयार बा अरे तू चिंता मत कर इन्हें सब लोग रेडी बाटे सब केहू कराए बा तो बबनी हमरो की ओर से समझा ओके बा ठीक बा प्रणाम का कनिया वहाँ के
अरे चाचा तो यार बड़न शादी करे खातिर कहता रहन कि ठीक बाटे। बुझाता हमरा कि देवर जी पसंद बानी उ लोग। पसंद होई ना, अरे भाई स्मार्ट बा। और एगो काम करो, हाँ हाँ बोली। तू फोन क के और वो लोग को बुला लियो, दिन भर रोपा जाई आ फटाफट शादी हो जाई। ठीक बा जी, हम काले बात को अगर तनी एकदम कर लियो। काले चलो, बुलाओ। चलो खाना वाना दो खाई लो, चलो खुशी के बात में चलो चलो। ए बाबू, हाँ भैया। ए जल्दी लियो लो, टेबल उबल लगाओ लो, कुर्सी जल्दी। ए जल्दी आओ जल्दी, टेबुल ना नहीं लो बा। माने आज हम तो ओकरा बाद ले बोलो टेबल उबल। सब नाश्ता पानी रेडी करो लो। रह दो ये धर। हेलो भैया लो। आ जाइए। लगा दी। हां आते बालो फोन। आते लो। हां फोन आइला अब एकदम तुरंत 2 मिनट में पहुंचिया। ठीक बात है, सब तो हो गए। चलो चलो नाश्ता पानी तैयारी करो। ठीक है, चलो चलो जा चलो। चलो आई आई प्रणाम प्रणाम। आई बैठ बैठ बैठो बाबू। और सब ठीक बनो? एकदम सब कुशल मंगल कर बाबू। ए बाबू नाश्ता लेके आओ लो नाश्ता। अरे नाश्ता के कौन जरूरत बा? ना ना ठीक बा, नाश्ता बिना नाश्ता पानी के आइए हमार भाई हो। अच्छा बैठो बाबू बैठो। अब चाय लेके आओ, चाय लेके आओ। तो काम करी, नाश्ता करी, अरे मुँह मीठा करी। ठीक बा वो खाई। लो बाबू लो अक्षय खा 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 खा। पानी दो बाबू पानी। कि पंडित जी से दिन तारीख रोपवा ली। हाँ ठीक बा, देखवा के पतरा यही लगन में सब। हाँ यही लगन में कर दिया। यही लगन में शादी हो जाई। दहेज वहेज हमरा ना चाहिए। हमारा भाई के लड़की पसंद भी है, बढ़िया लड़की भी है, तो हमारा एक पैसा ना चाहिए। तो दहेज मुक्त समाज बनाओ रहुए ऐसे आदमी के नु काम बा। दहेज मुक्त समाज बनावे खातिर हमनी के स्टार्ट ना कर तो के करी। हाँ तो वह बात बा हाँ। कि रहुए हाथे शुरू हो गई। अरे हमनी के जानवर बानू, हमनी के हाथ पैर बानू कमाए खाए के। यही तरह के शादी हो के चाहिए। हाँ तो रहुआ कोनो टेंशन मत ले, रहुआ खाली बराती सराती के संभाल ले। बस बस जौन रहुआ बुझाई अपना लड़की के दे हो गए। हाँ बात खत्म। तू तो अपना मन के बात हाँ। अपना श्रद्धा सब के करेला, हमनियो के जौन श्रद्धा हुई तो देबे करे तो। हाँ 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 ठीक बा। ठीक बा बाबू, जा तू जा। शर्मा आता। हाँ शर्मा तेज हाँ। जाए दी कोनो बात हाँ। नहीं के लड़कन के शादी होला तो बनी शर्मा ले हम। और कुछ कह सुने के बाद ना हम पंडित जी से खेती देखा के पत्र देखा के और वो लोग दिनवा भेज देतनी। हाँ हाँ और वही दिन पर आ जाए हाँ हाँ बरात लेके। ठीक ठीक शादी बबनी के हो जाई। ठीक ठीक बा। ठीक बा। तो ठीक बा खाओ के चलते हैं। अरे खाना खा के जाएगा बा। खाना के कोनो जरूरत नहीं है। अरे खाना रेडी बा, खा के जाई ना। उसे कहा भइल बा खाना ना खाए तो तनी बहुत हमके दूर जाए के बाद। अरे ठीक बताओ, चाय वो पी, चाय पी के जाए। चाय पी ले ये बाबू लो पान चाय पी लो। हाँ तुम लोग पी लो बाबू। ठीक बा बाबू अब चलता नहीं सब। हाँ ठीक बा ठीक बा। प्रणाम प्रणाम। खुश रहो खुश रहो। हाथ मिला ली। हाँ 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 ठीक है। चल बाबू चल। जाई लो। का हो तहरा के भैया के शादी में देखे नी तबे से तहार हम दीवाना हो गई नी। तहरा से शादी करे के चाहत नहीं आ देखो आज शादियों हो गई। वो तो बहुत जिद्दी बने। अरे हम कितना जिद्दी बानी आज तेरा पता चल जाई। अब